राजेश रंजन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। टेम्पू छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा जिंदाबाद जिंदाबाद। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। सीएम पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जन जन का यही पुकार, फिर से एक बार राजेश रंजन कुमार। रुपया और पैसा दारू मुर्गा पर न जई हाजी एह भैया जी। रुपया और मुर्गा दारू पैसा पर न जई हाजी एह चाचा जी। तरह जैसे रहजन के मुखिया बनई हाजी एह दादा जी। टेम्पू छापी बटन दबई हाजी एह दादी जी। सीरिया अपना चज से फेर से चितई हाजी एह चाची जी। टेम्पू छापे बटन दबई हाजी एह दीदी जी। क्रमिक संख्या 4 बटन दबई हाजी एह चाची जी। दारू मुर्गा भले दूसर के खोई हाजी बहकी बात ना भूलाई हा। टेम्पू छापी बहता ना कोई हाजी चाची बात ना भूलाई हा। देवरू तह बहनल बाटे उना के सपोर्टर। कहवे चाबा सब बहनल बाटे उनकर वोटर। देवरू तह बहनल बाटे उना के सपोर्टर। कहवे चाबा सब बहनल बाटे उनकर वोटर। चोरवन घुसखोरा बन के फेरा में नई हाजी एह दादा जी। तरह जैसे रहजन के मुखिया बनई हाजी एह दादा जी। टेम्पू छापी बटन दबई हाजी एह दादी जी। राजेश रंजन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। टेम्पू छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा जिंदाबाद जिंदाबाद। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। सीएम पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जन जन का यही पुकार, फिर से एक बार राजेश रंजन कुमार। नहली चल नहली गली बनल थुन भैया रोडावा। दाराया बास कोलनी दिलाई थुन पीरी धपना सनावा। हा नहली चल नहली गली बनल थुन भैया रोडावा। दाराया बास कोलनी दिलाई थुन पीरी धपना सनावा। भोट कट बन के फेरा में धरब ना गबई हाजी एह चाची जी। भोट कटवन के फेरा में धरब ना गबई हाजी एह चाची जी। तरह जैसे रहजन के मुखिया